आज के इस video basically singer artist यानी कि म्यूजिक इंडस्ट्री में जे मन जुड़ल हन तो उमन कर ले वीडियो बनल जाए। और हमार जे भी music distribution company Premjit Bodra records तो वो कैसन से पैसा देवी, कैसन से राउर मन कर ग्रोथ में लाने कर कोशिश करी और इकर से राउर मन कर का फायदा होई और इकर से कैसन राउर मन 2 गुना 3 गुना राउर मन कर बेनिफिट लेवे सकला, तो ओकरे बारे में डिस्कस करल जाए। तो ये वीडियो के राउर मन शुरू से अंत तक ले देखा, तो ये वीडियो के जरूर शेयर कर देवा ताकि राउर मन कर संग साथी मन जे भी म्यूजिक इंडस्ट्री से जुड़ल हन तो उमन तक ये वीडियो पहुँच जाए और राउर कर द्वारा उमन कर बेनिफिट हो सके। तो चला वीडियो के स्टार्ट करबो। राउर मन का जोहार, स्वागत है प्रेमजीत बोदरा ब्लॉग्स चैनल में। और बीते कुछ समय कर पहले सिमोन भाई कर चैनल में एगो वीडियो अपलोड कर रहे सिंगर बन कर लेके जब भी cultural night programme माना है तो उमन शायद इस साल बंद करल जाए, जैसन कि गवर्नमेंट कर कुछ प्रोटोकॉल नियम मन जारी कर रहे तो उसन वीडियो बनाए रहे तो ओके देख लन। और उकर पीछे हमके लगला कि ई वीडियो जे वीडियो आज बनात हन तो वो वीडियो बनाए कर बहुत ही ज़्यादा ज़रूरी है। और सहले आज कर इस वीडियो के राउर मन कर बीच में मैं पेश करत हन। और ये वीडियो तो बेसिकली सिंगर मन जे भी म्यूजिक इंडस्ट्री में जुड़ल है ने तो उमन कर ले ये वीडियो तो काफ़ी यूजफुल होने वाला है। तो वीडियो के राउर मन एकदम कंप्लीट देखबा ताकि राउर मन के अच्छा से डिटेल में पूरा समझ में आई। सिंगर या फिर आर्टिस्ट मन उमन चालेना का cultural night programme या फिर कोनो शो करले से उमन कर अपन जे भी कोनो अपकमिंग प्रोजेक्ट करे के लिए ओहे मन से उमन प्रयास करे ना। तो जैसन कि लास्ट साल भी कोविड के लेके प्रोग्राम मन पूरा बंद हो गया, यानी कि कहबा होले आर्टिस्ट मन सिंगर मन गेलक बछर से एखन तक ले उसन कोनो प्रोग्राम ही नहीं कर रहन, बस उसने चलते हन। तो और इठू एक काफ़ी यूजफुल विषय है कि जेकर बारे में मैं बात करत हन। तो सबसे पहले music distribution company एक लॉन्च करी जेकर नाम है कि प्रेमजीत बोदरा रिकॉर्ड्स नाम से लेवल नेम देवाला है। और उकर थ्रो से क्या हुई जे भी मन ऑफिशियल गाना वीडियो जे मन अपलोड करें ने, जैसन कि 150 से ज़्यादा प्लेटफॉर्म में उमन कर गाना हमिन पब्लिश करबोई। और उठू प्रेमजीत बोदरा रिकॉर्ड्स जे भी कंपनी है के music distribution company तो उकरे अंडर में ही चली और नेशनल और इंटरनेशनल प्लेटफॉर्म में सबे चीज़ में अवेलेबल रही, जैसन कि जियो सावन, वाइंक म्यूजिक, गाना जे भी जितना भी प्लेटफॉर्म है सब चीज़ में अवेलेबल रही। तो उकर से का हुई जे जे प्लेटफॉर्म के चूज़ कर लेवल ना तो वहाँ वो गाना के प्ले करल जाए और वहाँ एडवर्टाइजमेंट शो करल जाए। जैसन कि यूट्यूब में सिंपल एडवर्टाइजमेंट कर बात होला तो है वहाँ भी एडवर्टाइजमेंट प्ले करल जाए और उकर से जे भी रेवेन्यू हो 100 में से 70% राउरे के देवल जाए और 30% जे भी प्रेमजीत बोदरा रिकॉर्ड्स कंपनी या फिर जे भी हमार कंपनी के वो सिस्टम कर ले वो 30% ऑलमोस्ट राख ले, लेकिन 70% राउर मन के पूरा क्लियर कट दे देवल जाए। और उसने कुछ चीज़ मन है जे कि इठू बात लेकिन सब सिंगर मन कमेंट करबन आज उठू उमन फेस करना, जैसन कि एगो सिंगर मान के चला कि आज एक ठू गाना पब्लिश करलक, ठीक है, आज एक ठू गाना पब्लिश करलक, वो गाना बनाए या फिर वीडियो बनाए में उकर काफ़ी सारा खर्चा हो चुकेला और वो गाना जखन वो पब्लिश करल हो सके ऐसा हो जाला कि 1-2 दिन के बाद में ही नया नया मतलब चैनल बनाए के वो गाना के डायरेक्ट री अपलोड कर देवे ना, और जैसन कि गाना वगैरह कुछ कुछ करके मतलब अपलोड कर देवा। उकर से का होला उकर व्यूअर्स कर जे भी संख्या है के तो उठू धीरे धीरे डाउन होते जाएला और उकर से वो सिंगर या फिर आर्टिस्ट या फिर प्रोड्यूसर भी जे मान लेवा तो उकर जे भी इनकम होता ना उठू थोड़ा ना थोड़ा डाउन हो चुकेला। तो हमार कंपनी का करी जैसन कि 150 से ज़्यादा प्लेटफॉर्म में राउर मन कर गाना के सबसे पहले तो पब्लिश करी और उकर बाद में राउर मन के एक ठू चाहबा तो राउर मन के एक ठू कंटेंट आईडी भी देवल जाए और वो कंटेंट आईडी का करी वो कंटेंट आईडी पूरा स्कैन करी सिस्टम के जितना भी प्लेटफॉर्म में राउर मन कर जगह के केहो यदि यूज़ कर रहन या फिर कॉपी कर रहन या फिर री अपलोड कर रहन, कुछ भी कर रहन, कवरे बना हन, कुछ भी कर रहन तो वहाँ का करी कॉपीराइट क्लेम एक ठू देवी, ओके स्कैन करके बढ़िया से कॉपीराइट क्लेम भेजी और वो कॉपीराइट क्लेम से जे भी अपलोड कर है उकर भी कोनो नुकसान नहीं होई, वहाँ से जे भी रेवेन्यू या फिर जे भी पैसा बनी उठू डायरेक्ट राउर मन कर वहाँ पहुँचा देवे के लिए मदद करी। और इकर प्रोसीजर मन का है और के मन यहाँ एनरोल करे पारबन तो उकर बारे में भी मैं राउर मन के डिटेल में एक्सप्लेन करे के लिए चाहूँगा। और हमें हिया राखी जे मन ओरिजिनल क्रिएटर है, जे मन म्यूजिक वीडियोस पब्लिश करेना और इठू not only Assam, waste Bengal, Jharkhand, Chhattisgarh उमन में भी हमें पब्लिश करे कर बात ऑलरेडी चल चुकी है। और इठू जितना भी चीज़ है पूरा का पूरा एकदम ऑनलाइन सिस्टम में जुड़ल है और अच्छा अच्छा आर्टिस्ट मन, सिंगर मन यहाँ ऑलरेडी एनरोल करात हैं। और इकर जे भी ऑफिशियली हमें रिलीज करे के लिए सोचे उठो 8 अक्टूबर में सेम ई वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में या फिर कमेंट बॉक्स में पिन कर देवल जाए। हमार प्रेमजीत बोदरा ब्लॉग्स चैनल कर तरफ से पिन कर देवल जाए कमेंट में डेट के और एक बार अनाउंसमेंट कर देवा। 8 अक्टूबर में इवनिंग कर टाइम में ई वीडियो कर डिस्क्रिप्शन बॉक्स में या फिर कमेंट बॉक्स में पिन कर देवल जाए ईमेल आईडी और कंटेक्ट डिटेल। तो हुआ जाए के और मन आराम से कांटेक्ट करके इकर बारे में बात करे चाहला। और हाँ, जे जे मन मतलब इंटरेस्टेड हन और जे मन इनरोल करे चाहे सिर्फ ओहे मन कांटेक्ट कर। हमार कंपनी जे भी इस सिस्टम मन के देख के हमें पब्लिश कर ही, जैसन कि हमार जे भी आर्टिस्ट मन कर गाना मन चोर हो चुकेला काफ़ी टाइम पहले या फिर कुछ भी हो चुकेला या फिर मूवी प्रोडक्शन हो या फिर जितना भी जे चीज़ मन है तो यहाँ उठू घबलाबाजी उतना नहीं हुई। कल हमार स्कैन सिस्टम बहुत ही फास्ट होने वाला है। ऑलरेडी हमें ट्रायल वर्जन में हमें भेज चुकी रही और उके भेज के हमें बढ़िया से एक्सपेरिमेंट कर ली और एक्सपेरिमेंट सक्सेस हो कर बाद में और मन कर बीच में हमें उठू पब्लिश करे के लिए जाती और ऑलरेडी पब्लिश हो चुके, लेकिन ऑफिशियली कर तौर से 8 तारीख में हमें रिलीज करवई। और जे जे मन आर्टिस्ट मन या फिर सिंगर मन आजकल तो खुद करे चैनल हो चुके ना, तो मान के चला कि केहो एक जन सिंगर ने वो गाना अपलोड करलक, उकर पीछे केहो एक जन उके सेम री अपलोड कर दिलक, तो उकर से का होलक वो ओरिजिनल आर्टिस्ट कर लॉस हो चुके ना। चाहे वो 1, 2, 3 हज़ार, 5 हज़ार, 10 हज़ार, 20 हज़ार, 50 हज़ार जितना भी पैसा लगाए के गाना बनाओ तो उकर एक ठू आसरा, एक ठू मन में एक ठू एक्सपेक्टेशन रहल कि कैसन मैं अपन मानी के जे इन्वेस्ट करन उकर रिकवर करबो। तो शायद जखन कॉपी उपी हो जाला उरकम चक्कर में उकर रिकवर तो दूर उकर जे भी लागल पैसा तो वो भी मतलब रिकवर हो कर चांसे नहीं रहल, तो प्रॉफिट तो बहुत दूर कर बात हो गलक ने। तो हमार कंपनी क्वालिटी उन जेके CRBT के है ना, तो उकर भी फैसिलिटीज़ जीवी और बहुत सारा फैसिलिटीज़ प्रोवाइड करी। और जे भी आर्टिस्ट मन हैं तो आसरा करलन जे भी हमार सिस्टम मन कर बारे में जान के उमन भी काफ़ी उत्सुक हुआ थन और उमन के भी शायद एखन ठीक लगा थी कि चलो ठीक है कि जे जे मन ज्वाइन हुआ उमन तो ऑलरेडी जाना था ना, जे मन टर्म्स है मोर से जे मन ऑलरेडी ज्वाइन हो चुके हैं तो उमन जाना थे कि एखन से उमन कर कॉपी वॉपी हो कर कोनो चांसेस नहीं can. और सेकंड बात आयला कि हियाँ कॉपीराइट स्ट्राइक कर बारे में एखन मान के चला कि केहो यदि रौरे कर गाना केहो अपलोड कर हन, रौरे के तो डेफिनेटली बुरा लगी ना। रौरे अगर 20-25 हज़ार दे के एगो गाना बनाबे, वीडियो बनाबे, उके केहो यदि री अपलोड करबेन रौर कर तो ऑलमोस्ट उठो तो जायज़ है ना, उठो तो कोनो कॉम्प्रोमाइज नहीं हो, रौरे कॉपीराइट देवे सकिल नहीं। लेकिन इस सिस्टम जब भी हमार कंटेंट आईडी रौरे के प्रोवाइड करबे तो उकर से का होई उकर कॉपीराइट देवे के जरूरत नहीं है। यदि उकर से उकर जितना भी रेवेन्यू बन रहा है पूरा का पूरा 100% रौरे के पास पहुँचा कर जिम्मेदार वो भी हमार कंपनी के। तो इठू एक काफ़ी बढ़िया सिस्टम लाइन ही, जैसन कि लाठी भी नहीं भांगी और सांप भी नहीं, केकरो से मतलब अपन टर्म्स है तो उके भी तोड़े के नहीं खे। और जैसन कि कॉपीराइट क्लेम उठो ऑटोमेटिकली लग जाए तो रौरे के भी केखनो नहीं कही कि ऐसा हो जाए उसन हो जाए हटा दे। ऑलरेडी इठू एक फीचर हमें रौर मान कर ले लॉन्च करा थी और इके हमिन के काफ़ी टाइम लग गलक और काफ़ी टाइम के इठू एक प्रोजेक्ट रहे जेकर में मैं काफ़ी टाइम से बिजी रहन और जब भी सक्सेस होला तो मोके भी काफ़ी अच्छा लगा थे। और इकर बाद में हमें OTT platform के बारे में भी सोच के रही कि OTT platform जे कि शायद थोड़ा टाइम लगी OTT platform जे भी एखन डेवलप करे के लिए से बहुत खतरनाक और हमार सोच से थोड़ा बाहर में है, काफ़ी पैसा हुआ डाले के लिए हो, इन्वेस्ट करे हुई, तो उठकर सिस्टम तो थोड़ा डिले करके रही। ये काम के पूरा 100% कंप्लीट करके उके हमें शुरू करे के लिए जब और यहाँ भी हमार कैसन मन के एम्प्लॉय के तौर पे भी रखल जाए तो इठू भी एक तो बढ़िया कि रावरे मन कर थ्रो से एक तो उमन के भी कुछ मिल जाए ने काम करे के लिए। तो उठू भी एक बढ़िया हुई। और हियाँ जैसन कि बतलन नहीं कि 100% इनकम से 70% ऑलरेडी क्रिएटर जे ओरिजिनल क्रिएटर है के उके ऑटो पेमेंट सिस्टम हियाँ लगल रही, जैसने ओकर थ्रेशोल्ड कंप्लीट होएला ऑटोमेटिक पेमेंट भेज देवल जाए। तो उसन कोनो फोर्स नहीं के कि रौरे करे के लगी, रौरे के लागेल तो रौरे एनरोल हो सकेला, हियाँ कोनो फोर्स नहीं के। रौर के यदि चाहत है कि नहीं मोर इनकम के 2 गुना 3 गुना धीरे धीरे करके बढ़ाए कर कोशिश प्रयास करबे तो वो फैसिलिटी हियाँ अवेलेबल है कि रौरे के गाना यदि कोनो हिट जाते तो उके कैसन से डबल 2 गुना 3 गुना व्यूज़ के कैसन बढ़ाए पड़ाई उकर भी सिस्टम हमार है प्रेमजीत बोदरा रिकॉर्ड्स जे भी लेवल कंपनी तो इठू भी उकर काम करेला। तो अगर रौरे कर कुछ एल्बम वीडियो कुछ हिट जाए ने तो उके कैसन से व्यूज़ बढ़ाए पड़ाई तो उकर भी सिस्टम यहाँ अवेलेबल है। और उठू हमार जे भी एम्प्लॉय मन हन तो वो मन से रौरे मन कॉन्टेक्ट करके उके बढ़ाए सकला। पूरा 110% पूरा जेन्युइन चीज़ है के व्यूज़ कैसन बढ़ाए पड़ल और जे कि बतालन कि व्यूज़ कर बारे में कैसन गेन करे सकला, हाँ वो भी जेन्युइन उठू पूरा प्रूफ मोरे पास में आए। लेकिन इठू ज़्यादा से ज़्यादा का होला म्यूज़िक इंडस्ट्री ले बढ़िया होला, काले म्यूज़िक जैसन कि अगर म्यूज़िक कोनो एक वीडियो पब्लिश कर ले वो वीडियो तो अगर बढ़िया चला थे ना तो ओके और थोड़ा 1-2 पैसा लगाए के ओके बूस्ट करे कर सिस्टम भी हम इन प्रोवाइड करेल। और प्रूफ चाहिए तो रौरे मन जाना कि हम इन बिना प्रूफ में बात नहीं करेल, उठा तो रौरे मन अच्छा से जाना है। और आने वाला समय में कुछ भी क्वेश्चन रही तो ये वीडियो कर नीचे रौरे मन डायरेक्ट कांटेक्ट कर सकला या फिर रौर मन मोर संग कोनो भी क्वेश्चन पूछे के लिए है होला मगर मोबाइल नंबर के खोजे ना तो मोबाइल नंबर नहीं देवे के मेन कारण रिसेंटली मोर पर्सनल नंबर लीक हो चुके सोशल मीडिया में तो उकर से काफ़ी मतलब हैरेसमेंट हुआ थे मोर। और लास्ट में 2 नंबर पब्लिश कर रहूँ वो 2 नंबर ऐसा वायरल हो गया कि रात के 1-1:30 बजे 2 बजे तक ले मोके फोन आए के लगात रहे। तो जाना था कि एक तो मोर प्रोफेशनल लाइफ अलग है के लेकिन खुद कर एक तो पर्सनल लाइफ भी है ना, तो से ले थोड़ा मैं नंबर वंबर इतना जल्दी मतलब प्रोवाइड करे के लिए नहीं खोजा था। तो मेन चीज़ जो है तो कि ज़्यादा हेरेसमेंट आएला और कखनो का होला कि भात खाले दाल खाले आलू खाले तियान खाले उसन अननेसेसरी बात पूछे ना तो एखन केहो एक जन फोन कर रहे तो उकर से बतियाई के लगी ना तो वो चीज़ में मतलब बतियाई के पड़ेला, वो चीज़ मान के भी मैं ऑलरेडी फेस कर हूँ। तो ओहेले मतलब वो पर नंबर एखन तो देवे कर कोनो प्लान नहीं के, लेकिन ऑलरेडी 2 नंबर मैं प्रोवाइड कर रहा हूँ, 2 वायरल हो गया और जाके उल्टा पुल्टा के एखन व्हाट्सअप ग्रुप में ऐड कर देवत रहन। और तो ओहेले मतलब एखन जे भी पर्सनल नंबर है तो एखनो पर्सनल नंबर भी मोर रात के टाइम में स्विच ऑफ रहेला। जाना था कि मैं भी जितना हो सके उतना करे कर कोशिश करो ना, लेकिन ओहे खुद कर एगो लाइफ भी है ने तो ओके भी सोचे कर जरूरी है। तो इके नंबर के तो एखन नहीं देबो, लेकिन इंस्टाग्राम में राउर मन मोके कांटेक्ट करे सकला, हुआ मैसेज कर देवे सकला। इंस्टाग्राम आईडी राउर मन स्क्रीन में देखा था तो इंस्टाग्राम में राउर मन मोके मैसेज करबा या फिर फेसबुक पेज है प्रेमजीत बोदरा नाम से और मोर एक फेसबुक पेज है जेकर में 11,000 से भी ज़्यादा फॉलोअर है राउर मन देखा था। तो इठवे मोर ओरिजिनल फेसबुक पेज है तो यहाँ भी राउर मन जाके DM करे के लिए सकला, फॉलो करके DM करबा ताकि मैं वो मैसेज के डायरेक्टली मोर पास पाई जब, नहीं तो का होला उठू जाके स्पैम फोल्डर में घुस जाला और उठू उसन होहे भी मोर संग कि गेलाक बछर मैसेज करल आदमी मन के मैं कुछ 1-2 महीना हो है मैं रिप्लाई कर हूँ कि सॉरी मैसेज टू स्पैम folder में ढुक के रहे मैं कैले देखूँ उसन हो चुकेला। तो हले फॉलो करके मैसेज करबा इंस्टाग्राम हो या फिर फेसबुक पेज में इम्पोर्टेंट मैसेज या फिर कोनो इम्पोर्टेंट टॉपिक के बारे में पूछे के लिए चाहला। मोर जब भी मैनेजमेंट के काम मन देखे ना तो वो मन तुरंत राउर मन के रिप्लाई कर देवी, काले मोर फेसबुक के ऑलरेडी उमन के एक्सेस देवाला है, इंस्टाग्राम में भी एक्सेस देवाला है। तो उकर से का हुई कि मैं रिप्लाई नहीं कर लो उमन तुरंत रिप्लाई कर देवन। इटू वीडियो बेसिकली रहे आर्टिस्ट मन के ऊपर या फिर जे म्यूजिक इंडस्ट्री से जुड़ल हन, तो I hope आशा कर लन कि राउर मन के ई वीडियो के माध्यम से राउर मन के पूरा डिटेल में समझ में आई गया कि ई कंपनी के मेन काम का, कंपनी का करे के लिए जाते, कंपनी के पेमेंट सिस्टम कैसन है, कंपनी पूरा डिटेल राउर मन के मैं ऑलरेडी बताई चुकलन। और कुछ भी जानकारी लेवे का है तो कमेंट करा, शायद नेक्स्ट वीडियो लाल मैं ओके ऐड करे कर कोशिश करबो। और जे भी मैं बतालन ने कि जे इकर एग्रीमेंट सिस्टम या फिर फॉर्म या फिर एनरोल करे के लिए चाहे ना, ज्वाइन करे के लिए चाहे ना, तो उकर लिंक 8 अक्टूबर 2021 बस बगरा दिन नहीं है, तो इवनिंग के टाइम में हमें डिस्क्रिप्शन बॉक्स में और कमेंट बॉक्स में पिन कर देबो, तो हुआ जाकर और मन जब भी फॉलो करबा डिस्क्रिप्शन या फिर कमेंट बॉक्स में पिन करल रही ऑफिशियल हमार जब भी प्रेमजीत बोदरा ब्लॉग्स चैनल कर तरफ से डायरेक्ट पिन करल रही, तो हुआ जाकर और मन ज्वाइन कर सकला। और बहुत सारा आर्टिस्ट मन हमारे से जोड़ल भी हन और जे जे मन जोड़ल हन उमन जाने ना हमन कर पेमेंट सिस्टम कैसन है, हमन कर सपोर्ट कैसन है, तो उमन जानाला। ये वीडियो के यहीं पे समाप्त करबोई और फिर मिलबोई नेक्स्ट एक फ्रेश एपिसोड में। तब तक कर लिए रौर मन कर ध्यान रखबा, मोई भी विदा लेवथन और अंत में जोहार।